एदे संगवारी हो, मैं अभी क्रिकेट खेल के आए हंव अउ शाम के 6:30 बजत हे। त जय जोहार। जय जोहार कहत हे संगवारी हो तुमन ला। त मैं एदे हाथ मुंह धो ले हंव अच्छे से डिटॉल में, अउ अब मैं ह तैयारी करत हंव, अंडा के सब्जी बनाबो। अउ मैं ह आप मन ला बताहूँ अपन तरीका से कि अंडा सब्जी कइसे बनाना चाहिए, वो आज मैं आप मन से वो चीज़ ला शेयर करहूँ। चला देखथन त फिर अंडा बनाए के तरीका। अउ एदे मैं ह अंडा ल उबाल लिए हन, अंडा आलू ला। त एदे संगवारी हो अंडा, अब एला छिलथन हमन ह, ठीक है। हल्का हाथों से छिलबो संगवारी हो, देखावत हंव। बिल्कुल ऐसे संगवारी हो, एकदम साफ, ठीक है। इसने हमन ह सब ला छील के रख लेथन संगवारी हो, ठीक है। फिर आगे प्रोसेस बताहूँ आप मन ला। एदे संगवारी हो, अंडा ह छिला गे। अब अंडा ल छिले के बाद आलू ल छिलबो हमन ह। त एदे संगवारी हो, हमन आलू ल छिलत हन। त जल्दी जल्दी छिलहा भाई, ताकि जल्दी खा सकी, है ना। त हमन एदे आलू ल छिलत हन। अउ संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे। अंडे। अइसे कहिथे। त एदे संगवारी हो, फाइनल रिजल्ट एकर जेन आना चाही। अब एला हमन ह काटे ल बतात हन। आलू ल तो ऐसे भी काट सकत ह, एला थोड़ा काटा ताकि अच्छे से, ताकि एकर अंदर तक रसा ह अंदर तक जाए। ठीक है संगवारी, तो मैं आप मन ला काट के देखात हूँ। हल्का हल्का, एदे हल्का, एक हो गए, ये दो, ये तीन, ये चार अउ ये पाँच, ऐसे टाइप के कट मारना है संगवारी हो। त एखर रसा बनाए बर, ग्रेवी बनाए बर कहि देवा, त मीडियम साइज के तीन ठा पताल रही, तीन ठा गोंदली रही मीडियम साइज, अउ एदे आधा अदरक इतना बड़े, अउ लहसुन संगवारी हो। त एखर जेन रसा बनाबो, अब तुमन ग्रेवी कहिथा के का का कहिथा, हमन तो रसा ही कहिथन भाई, गांव के आदमी। त रसा बनाए बर इतका कन सामान लगथे संगवारी हो। अब स्वाद अनुसार धनिया भी डाल सकथा, लेकिन धनिया सूखा ही डालना चाहिए। अउ जैसे सब्जी बन गे, त ओखर बाद कच्चा धनिया ला सजावट के लिए डाल दो। कच्चा धनिया है, ओला तो हमर घर म मसाला वाला जेन सब्जी बनथे, चाहे चिकन होय कि अंडा या मछली, ओमा कच्चा धनिया इस्तेमाल नहीं करन, हमन ला पसंद नहीं है। अउ वो बहुत कम होथे। अउ वो ह तुहर पसंद ऊपर डिपेंड करथे संगवारी हो, तुमन डाल सकथा, लेकिन हमर घर म बहुत कम ओखर उपयोग होथे। ठीक है संगवारी हो, त एला हमन पीस लेथन। त सब सहूलियत ला देखथे संगवारी हो, आजकल मेहनत करना कोई नहीं चाहे, त सहूलियत बूता ला सबे देखथे। त एदे संगवारी हो, सब सामान ला हमन पीस ले हन, देखी सकत ह आप मन ह। त एकदम ज्यादा भी चिकना नहीं पीसना है, एला एक दू पइत चलाबो, तहाँ ले ओहा पेस्ट बन जथे एखर। त चला संगवारी हो, अब एला तल लेथन। अब त गैस ला ऑन कर लेथन। मीटिंग लिख रहा था, देखो तो। एमा हमन ह तेल डाल डले हन। त तेल ह ला अच्छे से गरम होए देबो संगवारी। जब तक तेल ह अच्छे से गरम नहीं होही, तब तक अंडा नहीं डालन। अगर ओह कम गरम रही तेल ह संगवारी हो, त अंडा ह चिपक जाही। त इसलिए हमन ह ओला अच्छे से गरम होए देबो। ठीक है संगवारी हो, तब हमर तेल ह हो गए गरम संगवारी हो। तब तेल म हमन ह अंडा ल डालबो, थोड़ा दूर से डालहा ताकि छिटके मत, बहुत छिटकथे तेल ह। ठीक है, त एला अलथा के अलथा के सेंकबो संगवारी हो, ताकि यह मस्त सबे कोती ल सेंका जाए बोबरा असन। तो ये ह मोला अच्छा सेंकाथे ना संगवारी हो, तभे बने लगथे। पहला मैं थोड़ा अउ अच्छे से सेंक लूँ, वैसे हो गए हे एहा, लेकिन थोड़ा अउ कड़क करके रहिथे ना, वो ह अच्छा लगथे। तब ये ह हो गए संगवारी हो निकाले के लायक। अब एला हमन ह निकाल लेथन। ये देखा संगवारी हो, ये दे देख सकत ह संगवारी हो, ये अच्छे से सेंका गे हे, एकदम मस्त कलर दिखत हे भाई। तब इसने सब अंडा मन ला डाल देथन। ले, फिर से बोल, दूरिहा ले। तब इसने सब अंडा डाल लेथन संगवारी हो, और इसने सेंक लेथन। त अब डालबो आलू संगवारी हो, अउ आलू ला ओतेक ज्यादा डीप फ्राई नहीं करना है। त सब ला डाल डरे हन संगवारी हो आलू ला। अब एला हल्का चम्मच चला देथन। अब एला हमन ह निकाल लेबो। एखर बनगत ह बन गे हे, एहा हो गे हे, त एला अब हमन ह निकाल लेबो। ये दे जेन मसाला तैयार करे हन तेन ला एही म झपा देबो अब, ठीक है संगवारी हो। आराम से करिहा ताकि छिटकथे, देखत ह संगवारी हो तेल ला, अइसने छिटकथे, त आप मन ह आराम से करिहा। अउ जेन एमा हे कुछ बच गे हे, ओमा पानी डाल के खलहार लेबो, अउ खलहार के फेर एही म डाल देबो, भुंजा जही ओखर बाद डालना हे एमा के पानी ला। अउ एमा चम्मच चला दब संगवारी हो। तो मसाला ला अच्छा से भूंजबो संगवारी हो। अब एमा ले तेल निकले ले स्टार्ट हो गए हे, देख सकत हा आप मन ह। तो अच्छे से भुंजा गए हे। अरे मोर भुंजे कइसे एखर तेल नहीं निकलही, देखत हच मोर हाथ ला, 2.5-2.5 किलो के हाथ सन्नी देओल कस। त मोर ख्याल से सनी देओल ले भी ज्यादा होही मोर हाथ ह 2.5 किलो ले। त एला तो भुंजाए ला पड़हीच संगवारी हो, ठीक है। अभी कमरे में निकल के लाइट गोल हो गया, बताओ लाइट गोल हो गया। तो ये दे लाइट गोल हो गए संगवारी हो, तो अभी फिलहाल हमरे तेल निकल गए, वैसे तो अच्छा अच्छा तेल निकल जाथे। तो ये लाइट के का चीज है, देख तो। तो ये दे अब चटकथे संगवारी हो, जैसे आप मन देखी चुके हो, बताए है ना आप मन ला, ये दे एमा अब हमन डाल देबो पानी, ओला खलहार के एही म झपा देबो संगवारी हो। तो ये दे संगवारी हो, डाल लेथन पानी आधा गिलास, आधा गिलास भी नहीं, ओखर ले कम। तो ये दे, एला अच्छे से इसे कर लो, ओखर बाद ये दे डाल देबो संगवारी हो। झपा गे ना, झपाक ले। अब चम्मच चला देबो थोड़ा अच्छे से। त ये सब काम करे से संगवारी हो, मर्द मन के शान नहीं घट जाए, बल्कि इज्जत अउ बढ़ जाथे लड़की मन के सामने म। का हे कि मन ह दिन भर करत रहिथे, बिचारी मन ह घर बूता के काम ला, बाहरे के काम ला करत रहिथे, त थोड़ा से ओकरो भी मदद कर देना चाहिए। अउ जेन मन सोचथे कि हम ये सब ला करबो त हम छोटे हो जाबो कहिके, त आप मन छोटे नहीं हो जा संगवारी हो। त घर म जरूर कुछ न कुछ लड़की मन के मदद करना ही चाहिए। त जैसे कि मैं करत हूँ, अउ मोला ये सब चीज करे से कोई शर्म नहीं लगे, ना लाज लगे संगवारी हो, मैं तो खुल के करत हूँ। अउ जैसे हमर घर म भी कार्यक्रम होथे, त जैसे मोर लाइक काम रहिथे सब्जी बनाए के, अधिकतर देखत रहिथव, त मैं करथव संगवारी हो। अउ गा से बेस्ट आज। त ये दे आगे नानू ह, लाइट गोल हो गए हे, त आगे ह, देखत ह। तो मसाला हेर के दे देता। त ये ह मोला मसाला हेर के देवत हे संगवारी हो, देख लेवा। अइसने करे करे भाई काम ला, त हमन ला करे के थोड़ी जरूरत पड़ही, है ना? त मैं ह थोड़ा गैस के ताव ला बढ़ा दूँ संगवारी हो। त ये दे नानू ह निकालत हे संगवारी हो मसाला। ये हरे एवरेस्ट अउ ये हरे रुचकर। त हमन यही मसाला के इस्तेमाल करथन। त ये सब चीज संगवारी हो हमन ह अपन बाबूजी ले देख के सीखे हन, काबर कि बाबू भी ह बहुत अच्छा खाना बनाथे, ओखरे ले देख के सीखे हन। बहुत अच्छा बाबू हे ओह, दुनिया के बेस्ट बाबू कहे जा सके त ओला, ओह बेस्ट हरे। ऑलराउंडर हे, बॉलिंगो करवा ले अउ बैटिंगो करवा ले ओखर जगह, ओह ऑलराउंडर हे। त ये सब चीज मदद करना, अपन ले छोटे बड़े की इज्जत, जेतका हमन ला परवरिश मिले हे, अपन माँ बाबूजी से ही मिले हे हमन ला, अउ वही ला देख के हमन आज वही रास्ता म जाए के कोशिश करत हन, जेतका हमर से हो सकथे संगवारी हो। अउ ओखर म तो नहीं पुर सकन हमन ह, लेकिन हमन ह बहुत अच्छा प्रयास करत हन वही रास्ता म जाए के। त लाइट ह आगे संगवारी हो, अब मोर बात करते करत गोठियाते म लाइटो ह आगे। अब उहू कही तो ज्यादा वेट नहीं करवा, अविनाश भाई ह बनावत होही तुहर मन के कटप्पा मामा ह कहिके, त लाइट ह आगे हे। तेला अच्छे से सोबो संगवारी हो, तेला जितना ज्यादा हो सकथे मैं भूंजथा, तब फिर एखर स्वाद आथे। त एदे थोड़ा से पानी डालत हन। ओकर बाद एमा डालबो हमन हा स्वाद अनुसार नून डालहा तुमन हा, जेतका अच्छा लगत होही ओतके डालिहा। तिल भी देख के संगवारी हो, अगर छोटे लइका मन होही त थोड़ा कम डालिहा, अउ बड़े मन ह ओतेक ज्यादा मिर्ची नहीं खा सके त देख के अपन स्वाद अनुसार मिर्ची ला भी डाल लिहा। अब डालबो एमा हल्दी पाउडर। अब ये डाल देबो धनिया पाउडर। ये सब ला संगवारी हो अच्छे से मिक्स कर लेबो। मैं बनाथव पूरा करहइया ह हाल जाथे। अब ओखर बाद ये जेन मसाला है तेनो ल फाड़ के एही म डाल देबो संगवारी हो, ताकि ये सब ह मिल के अच्छे से भुंजाही, त बहुत अच्छा एखर स्वाद आही। अब डाल देबो मसाला मन ला। अब उहू म चला लेबो, हरिया पकड़ लेबो एला, अउ अच्छे से चलाबो संगवारी हो। तो ये दे अच्छे से मिला ले हन, तो थोड़ा अउ भुंजाइन देवा, ओकर बाद फिर पानी डाल के इमन ला उइरबो। उहू मसाला भी जेन डाले हन, एखरो तेल निकलेन देवा। देखी सकत हा आप मन, थोड़ थोड़ तेल निकलत हे, लेकिन थोड़ा अउ अच्छे से निकलेन देवा, ठीक है। ये दे संगवारी हो, अच्छे से भुंजा गे हे। जबरदस्त खुशबू। अब एमा पानी डाल देथन हमन हा। अब एमा चम्मच चला लेबो, एखर खुशबू ले इमन खिंचात आगे हे, देखा तो। अब्बड़ ममहावत हे। अउ डाल दा संगवारी हो पानी। दे दे, अउ पानी डाल दे हैं। अब एक आध डबका एहा उबलही, त ओखर बाद तहाँ ले हमन हा उइर देबो अंडा अउ आलू ला। त ये दे संगवारी हो, डबका आगे हे। अब ये डबका आगे हे, त एमा हम एमा सफेद आलू अउ आलू ला डाल देबो। ऐसे थोड़ा देख देख के सफेद आलू ला डाल लिहा। ये दे सफेद आलू डाल डरे हैं, त थोड़ा चम्मच चला देबे एमा। अब ओखर बाद जेन आलू हे संगवारी हो, ओला डाल देबो ओही म। ऐसे फेर लाइट गोल हो गए संगवारी हो, अब्बड़ पदोवत हे गा लाइट हा। बिजली हाफ कहे रहिसे सरकार हा, त सही म हाफे हो गए। एमा थोड़ा अउ पानी डाल देथव संगवारी हो, ताकि अच्छे से पक जाए। ओखर बाद तोप दा, चम्मच चला लेबो, काहे जेन मसाला चटके होही, तेनो ह निकल जाही। अउ तोप देबो थोड़ा। ला ज्यादा चाही रसा, जेला कम चाही, तेन अपन देख के कम ज्यादा करके फेर एला उतार देबो संगवारी हो। बहुत मजा आवत हे कहत हे कान खोदरे म। हाँ जी, तुही मन ला बड़ मजा आथे। तब ए दे आगे हन संगवारी हो, अब हमन चेक कर लेथन केतका पार रसा हे। त ए दे, ए ह हो गे हे तैयार यार। अब मैं ह कर देथव गैस ला बंद। अब मैं निकालत हव गोलू बर भात अउ साग। त ए दे संगवारी हो, तुहर मन के कटप्पा मामा ह बइठ गे हे खाना खाए ला। अब ए कइसे लगत हे, टेस्ट करके मैं आप मन ला बतात हव। त मोला त बढ़िया लगत हे, लेकिन हमर घर के वरिष्ठ, हमर बाबू ह बताही कि कइसे लगत हे। ठीक हे संगवारी। कइसे लगत पापा सब्जी ह? ठीक, बढ़िया, अच्छा लगत हे, बढ़िया टेस्ट हे। बढ़िया, अच्छा बने। चटाई गई मेरे बिछावा आबे का? बहुत टेस्ट अच्छा लगा। ए दे मोला अकेला छोड़ दे हे मेरा, वो अकेला अकेला खावत हे त मजा नइ आवत हे, त महू म जावत हव अंगना म खाए बर। त एक संग खाए के मजा ही कुछ अउ हे संगवारी हो, तहू मन एक संग बइठ के खाना खाए करा।